बताओ हो दादा पूरा तैयार हो के अपना बमला संगे जात ली सब छत घाट पर छत देखे मेला देखे गो हमार बमला बा हमेशा फरारे रहता। चली हम मेकअप कर तुमके घुमही के पड़ जाए चाहे कुछ कर हमारा आगे थोड़े ना कोई के चलेला हो। मैं क्यूट लगता है बहुत ही क्यूट न बानी हमारा नहीं कोई सुगरो कहाँ बा चारा तो ना कि हमारा नहीं तो ये नहीं खसो छठी माई से मांगा कोई सुंदर सुंदर हमारा के लालना दे दो छठी माई। इतना लगाई पोदर इतना क्रीम लगाए कि देखे वाला के होशे उड़ जाए एकदम पटीन से खचा खच। हाँ ओह हाय मैं मर जावा कितना मैं गोरा हो गया। बमला का दिल आ जाए हमारे पर जोरे जोरे फलावा सूरज देव खतवा पीती वो चारा बेल हो ओहो जोलो बीचे खरा हुई दर्शन ला असुरा लगा बेल हो जोरे जोर ओहो क्रीम अब ना सुखर लागत नहीं बड़ी देख के जल्दी से सुन कैसे हम लागत नहीं सुखर ब्यूटी का राज नाम कबो कोई के बताई बमला का तक से बतेबे ना करी। बताओ पूरा हाथ गोर में लगा लिखा गोराज एकदम चिकना जेती तो बड़ी अच्छा न रहत लेकिन का करे उहे माई सबते हमरा के एकदम टेंशन में धले रहते जमा देह पर सुखरे नहीं के चरत सुखरे नहीं के चरत हम परेशान हो गइल बानी। आय कुछ कर देखिए बमला में कितना परचून खरीद के रख दिले बहू हमारे बमला के सबके बमला मिला सब। का हो कहीं जाए के तैयारी हो रही बका बड़ा बड़ा सोच तड़ू सब तड़ू कहाँ के प्लान बना लू नहर ना भगवी रे हाँ नहीं बोला अरे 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 छक्का है का रे एगो बबो बा न बामल एगो बात कही कह एगो का दूगो कह चार गो कह जग मन करे तगो कह एगो सुन ल त पहिले। हाँ बोला एगो एगो जाते के बाटे हिते हिते बाती हेते बा इतना में पानी बा ओ जे बेउल है से लटकल बा हेते जमीन छोला छात मैं बात हो जे हमरा के ले चला। अच्छा तो तार चौमिन छोला खाए के मन करता भेला घूमे का मन करता भेला मेला कह मेला बामा ले चला हमरा के घुमावे मेला। हाँ मेला देखो आज के जतारा ठीक नहीं खी कार चले के मेला घूमे ठीक बा काल कोई बा अब काल मतलब एक बिहान भइला काल चले के आज ले जेबो त का हो जाई आज ना ले चले की जाना तनी सुखराजिया नहीं खाए जात बदामिया यही से तुमके नहीं खा लेके जाता अबे जात माई तो तू चल गिरा था चोर जे बुद्धिया पका तू कहन ले जेबो बाजार में हमरा के काल चले के काल हमरा काल ना जाइबा मोर आज ही पूरा आदमी हमर पे बेहोश हो जी हमरा के देख देख के मेरा होश सुन के जा दो बेहोश तो होए जाई चलम। हां ताकि एगो शर्त पर कौनी हां कौनी बोल जौन को हम तौन करबी कौन हां बोला हां कहाँ बा अच्छा है ने बा बता हे तरह कह के न आ जब हे तरह हो जेबी न तब तहरा के जहाँ कहबू तहाँ हम घुमा देब। ए मेकअप तहार बाबू के अथी पे खातिर कइले बानी आय पूरा देखावे खातिर कइले बानी घर के कनिया बड़ू आ पूरा गांव के देखलई कौन कोई भोसरी रे काम कनिया बानी रे रे भोसड़े के कौन कहि रे कौन कर माइक लाइक है कही हमरा के आय ना माने बहू नहीं काल चले के मामा लिया चलो मान जा धनिया काल लिया चलो काल चले के लौर कहां पर निकाल सो अब मारा मारी घर में कट्टा कट्टी हो अरे तब जाके हम जाइब आ ना लिया गोइलो तो भाग जाइब बाप रे पता बा हमरा खइए रोड से जाए जला मेरे को याद है हरारू अब लागत हमरा के जिए ना दी बुझाता हमरा मेला घुमही के पड़ी अगर ना घुमाई तो ई न काटा काटी सही के लगा दी चला चलम लेकिन घूंघट में तो तू ही जाइबा चल घूंघट काट हम ना रे चल चल बाबा चल चल तो माई के माथ बानो
तू घूंघट में हो जो तू हमारे बाप घर रे के कनिया बाप। चल घूंघट में रहो घूंघट में कोनो तरह के देख लिया सर लोडे बात तुमरा कुछ कह देला तो छत घाटे हम जात नहीं समझ में आइल बा मोर मेला में जतड़ी मेला में फेंक देबो फेंक देम नौटंकी करबी तो चल कोनो देखे आराम से का से। कहे सर आय कोनो देखे से का कहे सर ओखा में आरो मेकअप ना करती का हमरा जैसन ई रहन रही ना तो तारा के घरे लिया के चलेम चल घरे अरे चले लू तो घर या तो नदी पीछे नहीं या हिलोर मारे ए, अरे का होता ये नहीं देखत का होता मेला लागल बा यही जे तमाशा लगौले बड़ा बढ़िया है क्या हाँ, छठ घाटे मेला जात रही घुमावे लेकिन ई मेला ना भर अस्ती लगावत लेके जातिया के ह नहीं गच्छी न हमार मेहरारू हई बानर बानर हिया हुई आय कहबा बानर हई गोल गोल घूमते अरे मेरे बारे में बोलने का हक बस मेरा मामला का है। हाँ हमार मेहरारू इंग्लिश पा देले हाँ ठीक कहत रे बहुत हाँ। बढ़िया लागता सकल सूरत से पूरा इज्जत ले ही रे रहा रे तुझे भी कि ना हट जा तरह नहीं हम हो अरे अरे सारवा तू ताकत रे हमरा के मारतिया हम का करी बामल चल हमरा के छत खाते जाए के चल अरे जोरे कब रास्ता जाई या कोई आदमी भेटई हन आ सब कोई टोक टाक करी या सब पीटी मारी आ दूसर मार दी तो पीटी वो कैसे मार दी? बमला के अपमान में एक भी नहीं सुन सकता कैसे तू मार देबो अबे हमर में इतना जान हां बाटे। जान तो बटले बा हवा जा ना भिरिया का कर भिरे जा जा शरीरिया देख के कमजोर मत समझा दो पावरफुल बॉडी में अरे है। गाड़ी ना देहल जाला ठीक बा चल बमला चल। आदमी तो आदमी कुकुरो लखे दिली हम ठीक बा घरे लिया के जाई न वो घोटा वाला साला कहीं का पागल है का देखत रे माहौल खराब चलता ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा तो हरे बेइज्जती होई हाँ हाँ हम दिमाग लगाओ नहीं इज्जत नहीं इज्जत इज्जत बा है ना। ठीक लारी रे इज्जत कहाँ मिली बाजार में 5 रुपया का भाव में चाहिए 5 रुपया बा अरे जा जा न आ कि छठ घाटे मेला नहीं खेला गल केवन कर लिया रहा आ उहे मोटका कले है कैसे मान जाए नहीं खेला गल हम मुझे देख के जाइम तब हमारे सब अरे का चल के जतारा खराब बा ए बेरा काहे तार कुछ मने भइल बका ना हमार कुछ नहीं के भाई अरे घरे चल घर रे लिया जब हम जाए भाग भट बाप रे बाप आज के बाद न कबो जिंदगी में एकरा के कहीं बाजार में ना लिया के जाई ना तो ससुर हमारी इज्जत ना रहे दी का कर लेबो कुछो ना कल है कि हमर मेहरारू बहुत बढ़िया ही है ही बाबा लेको बात कही बोला आज हमर चाचा वाला यार जो रखले रही चाची न उ आई रहल ह। हाँ तोरा के जे देखले हड़ी अरे जो हमरा के लॉलीपॉप देले ह न हाँ ओकरे उहे त रहल ह देखत लोग नाक चोक बा बाकी तारा के बाजारे लिया जाए जो नहीं खे केवन कलिए पूछ बेइज्जत करा देबू तू आय बेइज्जत करा देबू तू कहां तारी जो तो बा हमर इज्जत नहीं खे अहाँ। हम बेइज्जत के बनी हां अरे बाप रे बाप ऐसा पागल सन का हले बियाह शादी हो गई न का करी हमार दोस्त नहीं खे हमार बाबू के दोस्त बा ठीक काले बा 50 करोड़ लेबो तो कहाँ ले हम जाइबो तुम अमीर हो जब मैं तुम्हारे पास हूँ वाह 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 चला घरे घरे चला निहुरा के मारे में बेरा हाय